जोहार जय श्री राम। सबके स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। 365 दिन का चैलेंज का दूसरा दिन है कि आज 2 सुअर में कितना मुनाफा हो सकी बताबो। जाएगो 2 सुअर ली के कितना कॉस्ट पड़ी। मैक्सिमम एगो सुअर का प्राइस 3000, 2 का 6000। एगो सुअर का 6 महीना में फीडिंग कॉस्ट पड़ी 9000। तब एगो सुअर में 25000 बेचबे तो हिसाब करे तो इन बताबा जे 2 सुअर खर्चा कितना 6 महीना में 2 सुअर कितना